अन्ने लेखा नम्है विचार इन्ना होरमा ख़द्द ख़र्रा भाई बहिनर मइय्याँ कोरना चाही, ताकि नम्है बरना वाला समय नू नाम सही रास्ता और गलत रास्ता अख़आ ओंगदत और आ रास्ता ती नाम गड़ाना ती नाम सही रास्ता नू काला ओंगदत। अक्कुन नम्है मझी नू बहुत सा कत्था नम्है समाज सेवी चित्रंजन नाम से उइय्यस नम्है मझी नू। तो ई कत्था नू मानिम इन्ना हर परिवार गे, हर ख़द्दर गे, हर आलर गे अख़ना जरूरत रई। यदि जीवन नू नमा गे सुख रई, सुख रअना रई तो नाम इन्ना वास्तविकता रास्तन इन्ना नाम अख़आ बल्लालदत, जिसके कारण नाम इन्ना अलग-अलग मोड़ नू, अलग-अलग अड्डा नू भटकरआ लगदत। बअना मतलब रई कि नम्है खुद गही कोहा कोहा चीज, कोहा कोहा हन्ने रई, आ चीजन नमा गे इन्ना अख़ना जरूरत रई। जैसे कि नम्है मझी नू बआ लगियस धर्म और करम। तो नम्है मझी नू नम्है धर्म बहुत कोहा रई। दुनिया ई धर्म नू एरा ती सिखरा और आ धर्म नू कोहा कोहा काम नना ती कोहा कोहा अड्डा और कमचा और एकजुटता से और इन्ना पहचान के रूप नू आगे बरचर। और नम्है तिम सिखरा ती केरर, नम्है धर्म तिम केरर। आर गही विचार धारा छोटे और कोहार गही ओन्टा लेखा नू चइल केरर। और नम्है अन्नु नम्है विचार, सोच और काम नन्ना गही जो तरीका रई, आद अलग-अलग मन्ना ओंगा लगी। तो इन्ना चित्रंजन समाज सेवी गही कहना रई कि बरना वाला समय नू एन्नेम हर पद्दा नू काला ती ट्रेनिंग छोटा-छोटा चिअना गही प्रयास ननोत। और एन्ने लेखा आलारिन अच्छाइन और बुराइन तेंगा ती अच्छा गही रास्ता नू होना गही काम ननोत बआ ती प्रयास बहुत ज्यादा रई। इस यूट्यूब के माध्यम ती इन्ना पूरा नम्है देश नू मला विदेश गोटे नू एरा ती इन्ना आर धर्म कर्म इन्ना अख़ालनर, सिखरालनर और नना गे भी खड़ा मंजर केरर। तो ईद बहुत कोहा इसी संदेश रई कि समाज के प्रति और धर्म के प्रति। और निमन खास करे ओन्टे कत्था बआ बेद्दन कि एम्है जो पहला इसन एम्है सोच बचकी रहचा कि समाज नू एकासे नलख ननोन बआ ती, तेंगा सन का पम्पलेट रहचा, लेकिन जल्दी बजने याद ती मल रहचा। तो अदिन थोड़ा मेंदतादन, थोड़ा सा कत्था हूँ कि आदिवासी समाज नेतृत्व शक्ति प्रशिक्षण केंद्र मुड़मा के नामे जो एम इदिन चलबआ लक्कम। और ई प्रशिक्षण के माध्यम से इन्ना नम्है रहन सहन, बोलचाल, आर्थिक विकास, शारीरिक विकास और शिक्षा लेके तमाम चीज धर्म कर्म लेके या जुड़चका रहचा। ताकि ट्रेनिंग के प्रोग्राम के माध्यम से तो नम्है आलर गे जानकारी चिओत, अगर ओन्टे एड़पन ओन्टे आलर सिखरस केरस तो तंग्है एड़पन होरमारिन आ बीजन सजा ती आस तंग्है समाज की कत्थन, धर्म कत्थन और आगे बढ़ना कत्थन, बिजनेस, शिक्षा की कत्थन भी तेंगना ओंगदस। एन्ने लेखा ट्रेनिंग प्रोग्राम होता तो थोड़ा सा मेनके गौर से एंगा लिख करेंगे। तो इसन समाज सेवी चित्रंजन उराँव की, मुख्य प्रशिक्षक चित्रंजन उराँव की नामे लिख करी। उकर बाद बिजनेस में भी रहा है मझी नू, बिजनेस प्रशिक्षक कार्तिक उराँव, श्री अजीत उराँव, सिकंदर उराँव, ई इन्ना बहुत छोटा सा बिजनेस रहचा, 1000-500 की बिजनेस रहचा, लेकिन इन्ना ई इन्ना बिजनेस मंजा केरा कि शायद सोचा बोलकर। ई बिजनेस में नौकरी केरका बाद में शुरुआत नंजकर के, बहुत छोटा रूप नना ती। मने बाजार नू ओन्टे सी कपड़ा बिजनेस रई, आस भी मुश्किल 5-10 हजार की बिजनेस नंजकर। लेकिन आस लाखों की बिजनेस चल रहा है। तो ई लेखा लेखा आलर बिजनेस नू भी प्रोग्रेस मना लगनर। तो एम्है जो ट्रेनिंग प्रोग्राम के माध्यम से तो नम्है समाज ता बेरोजगार आलर रअनर, लिखा पढ़ी रअनर, तो उक्का रअनर, आर मइय्याँ भी बिजनेस की कत्थन सजा ती आरिन बिजनेस की ओर नू चइना गही प्रयास रई। अगर इच्छुक रअनर तो are business नना ओंगनर। लेकिन इन्ना नम्है गे सरकार होरमर गे नौकरी पोल्लो चिआ, तो और नम्है इन्ना खेती बारी भी जो रई, आद भी जमीन जायदाद रई, दिनों दिन खटरुन कालकी रई, कम मन्नुन कालकी रई, और चेंप झड़ी की भी कोई मानसून भी पक्का मल चल रई कि आद भी सही बरओ का मल बरओ, अदी भी नमा गे गारंटी नाम अपने बआ पोल्लदत। तो इन्ना नमा गे बिजनेस नन्ना भी सीखना बहुत जरूरी। खाली नाम हल्ले उपरे बराबर व्यवस्थित रहोत, आश्रित रहोत, तो नाम आगे पोल्लोत परदत। तो इसन चार पाँच वाले बिजनेस नाम जिसका पढ़ते। तो इसन एम्है ग्रुप नू करीब रअदम 10-15 ठाला जो शुरुआत नंजका। तो आर भी नाम रई श्री चरवा उराँव, बिगल उराँव, जिरगू उराँव, पुनई उराँव, बिरसा उराँव, मंगू उराँव और अन्य भी रअनर। तो इया मुख्य उद्देश्य एन्दरा रई, थोड़ा सा गौर से मेनके, ताकि नम्है जीवन नू और नम्है एड़पा नू और ख़द्दर गे भी अभी एत्ता ओंगदर, ई कत्थन मेत्ताना रई। इदिम नम्है ओन्टे जीवन गही आधार हिके समझरा कला। तो मुख्य उद्देश्य रई, स्वयं को जानना है कि मैं एक व्यक्ति नहीं हूँ, परिवार हूँ, समाज हूँ, देश हूँ। मेरी सफलता परिवार, समाज, देश की सफलता है। माने इसन बअना लगी कि खुद अपने आप का ठीक मन्ना रई पहले, पहले अपने आप स्वयं ठीक मन्ना रई, उकर बाद नू नम्है एड़पा भी ठीक मनो कालो, नम्है अगल बगल ठीक मनो कालो, टोला पाड़ा भी ठीक मनो, तो नम्है समाज भी ठीक मनो कालो, और नम्है देश भी ठीक मनो कालो। देशन इसलिए बअना रई, आद भारत देश नेखय हन्नी मल्ला, आ देश नू नाम भी रअदत, तो नाम है पूरा आलर देश अंदर रअनर, तो पूरा देश ठीक मन्ना गही मतलब ई तो कत्था है। दूसरा रई, समाज में हजारों नेक ईमानदार नेतृत्वकर्ता तैयार करना है, जो लोभ लालच, मोह माया, मान अपमान, अच्छाई बुराई से ऊपर उठकर काम नन्ना रई। आ आलर इन्ना जब अमदा चीज सिखरोर कालोर, तब सही काम नना ओंगोर। एंगा इसन बग्गे मान सम्मान हूँ ख़क्खरना गे आशा नन्ना रई। बग्गे एन्देर लोभ लालच हूँ मल नन्ना चाहिए। और एंगा जो सिपाही ही काम जो नन्नर, देश नू इन्ना बछाबआ गे ओन्टे सिपाही, आस ही नॉर्मल तनखा ख़क्खरई, अइय्यम आस 24 घंटा काम नन्दस, से लेखा इन्ना नम्है समाजन रक्षा नना गे, समाजन बछाबआ गे होरमा आलर गे अपना अपना खुद गही सोच बरना चाहिए कि ई समाज सिर्फ चितरंजनस ही मल्ले, या आस ही मल्ले कि आसिम ननोस। ई समाज नू होरमर गही भागीदारी रओ, होरमर गही छोटा छोटा हिस्सा रओ, होरमर गही सहयोग रओ, होरमर गही सोच रओ, तभी समाज काला ती उन्दुल बहुत कोहा रूप धारण मना ती बढ़िया समाज बनो। नाम इन्ना कुछ पद्दा खेपन ती या समाज गही मझी नू कुछ अलग-अलग हिसाब से नाम करना कुदस कि समाज नू नामिम खटरदत कादत। से चलते नम्है समाज इन्ना बहुत जादे कोहा पर्दा पड़र गही, इन्ना खटरना मल्ले। समाज में नम्है आदिवासी गही एकसन समाज गही प्रोग्राम मनी, एकसन कत्था मनी, एकसन मिंदरी मनी। ने बरचा, मल बरचा, अदिस एंगा जिम्मेवारी मल्ला, एंगा खुद गही जिम्मेवारी होना रई, एंगा असन अड़सना रई। असन रई कि असन ने बरचकी आस एन्देर कत्था उइयलदस, एन्देर बास और एन्देर नन्तालदस, अदिन अख़ना चाहिए। इन्ना आस संग मल पटी तो एन मल कालोन, आस संग पटी एन मल कालोन। ई सामाजिक अड्डा नू आस सब मल्ला इन्ना, आद अपना एड़पा गही गोष्ठी ही सीमित मन्ना चाहिए। इन्ना बहुत सा अड्डा नू एम काल कदम सरना प्रार्थना सभा गही चाला टोंका नू असन भी बहुत सा भीड़ मना लिया, बहुत ज्यादा मना लिया, लेकिन आपसी मतभेद कहीं न कहीं पैदा नंजर। और नीकिम बाचर का आद बेस आली मल्ले, आद एन्ने ननी, आद डाइन बुझाई। तो अस्तिर फिर नम्है एन्देर संगेम काल कर असन कत्था फिर खोटरा दे एकदम बीज निकल। तो धार्मिक स्थान ई कत्था का मन्ना मल चाहिए। आद निंग्है व्यक्तिगत मामला हिके, परिवार गही मामला हिके, पंचर गही मझी नू कत्थन उइया, इन्द्रिम दिक्कत रई, पद्दन उइया, तो आद चीजन दूर रआ। लेकिन एकसानुम धार्मिक स्थान नू नेकानुम मतलब कमजोर नना गे या अरसिन क्रिटिसाइज नना गे या असिन समाज ती कुछ ऐसा कत्था मल कछनखरना चाहिए जिससे कि नेकानुम तकलीफ लगना चाहिए।